अबे टेंगा, आज हमर गांव में जनउला प्रतियोगिता हे, जानत हस बे? अबे कलवा, मैं जानत हूँ बे। भाग लेबो का जनउला प्रतियोगिता में? अबे टेंगना, तोला जनउला आथे बे? तबे कलवा, मोला 19 साल के एक्सपीरियंस हे बे। क्यों बे टेंगना, तोला अभी 19 साल चलत बे? तबे कलवा, मोला 19 साल चलत बे, तबे तो एक्सपीरियंस हे कहाथों। अबे टेंगना, त जनउला में भाग लेबो का बे? अबे कलवा, कहाँ भागत हो बे? अबे बोले मुके, हमन कहाँ भागबो बे? अबे कलवा, त तिहन भागबो केस का बे? अबे बोले मुके, तोला मालूम नहीं है का बे? आज हमर गांव जनउला प्रतियोगिता होत हे। अबे कलवा, जनउला प्रतियोगिता होत हे, मोला पहले ही पता है बे। अबे बोले मुके, त हमन जनउला प्रतियोगिता में भाग लेबो का कही सोचत रहेन बे। अबे कलवा, मोला रखहू का बे तुहन ग्रुप में? अबे, त तोला जनउला आथे त नहीं आए बे? नहीं आए त हार जाबो सारे हमन ह। हाँ बे बोले मुके, आथे त नहीं आए बे तोला बे? अबे कलवा, जनउला आथे ना बे मोला बे। जमीन से लेके आसमान तक पूरा जनउला आथे मोला। अबे बोले मुके, अतना मत फेंके कर बे। गिर जाबो सारे। अबे मैं नहीं फेंकत बे, मोला सब जनउला आथे साले, पूछ के देख एको ठिक ते हा। हाँ बे कलवा, पूछ तो, पूछ तो, बहुत होशियार मन साले। चल बता बे बोले मुके। एक ठन थारी में दू ठन अंडा, एक गरम, दूसरा ठंडा, का हरे बे? अबे कलवा, अंडा ल थारी में काबर रखेस तबे? ला ना बे, खाबो बे। गरम रहे चाहे ठंडा रहे साले। चुप, तोर ऐसी की तैसी। जनउला के नाम बता बे, जनउला हरे वो हा। वैसने कुछ जनउला रथे बे? साले मुंह में पानी आगे बता हंसते। ये साले बोले मुके दुच्छा हजरा है साले हा। चुप है, साले सीधे सीधे ना करके। मारहा ना साले, डाढ़ा लील डारबे। अबे, अबे, तुमन काबर झगड़ा होत हो बे? पहेली के नाम बता ना बे, बोले मुके। बता ना बे, पहेली के नाम बे, बोले मुके। मोला नहीं जानी कतस का बे, चांद सूरज तो हरे बे तोर पहेली के नाम उत्तर। अबे बोले मुके, तो चांद सूरज कैसे होही तेला तो बता बे। एक ठक थारी मतलब आसमान, अउ दू ठक अंडा मतलब चांद अउ सूरज। मैं तो तोला नहीं बता सकी कहत रहूं बे। बेटा, मोला आथे जनउला, तुहिच ला नहीं आए। ले बे, तहूँ हमर ग्रुप में शामिल हो जाबे, तहूँ ले लेबे भाग, हाँ, हमन सब। अबे टेंगना, जनउला प्रतियोगिता में हमर सामने वाला टीम में कौन कौन है बे? हमर विरोधी, हमर सामने वाला विरोधी टीम में ना, तो हमर गांव टुई मन भाग लेथे। उही मन है बे, उही मन हराना है प्रतियोगिता में। अबे टेंगना, वो तो मोर बाएं हाथ के खेल ए बे। ले न देखत हों ना बेटा। भैया, भैया, मैं तो मस्त जनउला प्रतियोगिता में भाग लूँ। अबे चिंगरी, तोर नहीं आए बे? त तुमन मोला ये प्रतियोगिता में शामिल नहीं करो अपन मन सब? अबे चिंगरी, एक बार में समझ नहीं आए का बे? नहीं करन बे तो शामिल। मैं बताहूँ ना भैया, तोर बाबू करा ते वो दिन बियाह के बीच में कैसे करत रहे? तोर बाबू को बताहूँ ना मैं। अबे, अबे, ले ले, तहूँ हमर मन सब प्रतियोगिता में भाग ले लेबे। अब आएस ना लाइन में। चुप बे, तोर ऐसी की तैसी नहीं तो। अबे प्रतियोगिता में भाग ले से पहले नाम लिखाबो तभे देबे। अबे टेंगना, ते टेंशन मत ले, मैं नाम लिखा डरे हूँ सब झन के। बने करे भाई समारू। त भैया मोर नाम लिखास ते नहीं लिखास प्रतियोगिता में? अबे चिंगरी, मैं तोर नाम नहीं लिखा हूँ बे। तबे भैया मैं नहीं जानों, मैं नहीं जानों, मैं तो बदला भाग लूँ। ते भले भाग मत ले, लेकिन मैं भाग लूँ तो बदला। मैं नहीं जानों, मैं नहीं लिखास ते मैं का करूँ? मोर नाम, मैं तोर बदला भाग लूँ। अबे चिंगरी, मैं तो मजाक करत हूँ बे। वाह बे भैया, नहीं तो। तहूँ बे समारू, लइका डरवा देथस। अबे चलो, चलो, प्रतियोगिता चालू होने वाला है। ये साले मन कैसे नहीं आए कथों मैं? नाम लिखा के चल दे साले हो। आए नहीं, आत नहीं है टूरा मन, हाथ में जान ले। आगिन ना का आगिन, ते काबर टेंशन लेथस, आगिन तो। भैया, ये टूरा मन तो आज हारही। हाँ बहिनी, हाँ, ते सही कहाथस, हारही टूरा मन आज। ले न देखथन ना टूरी हो, कोन हारही अउ कोन जीतही ते, पता चल जाही तहाने। अबे, अउ कोई चीटिंग वीटिंग नहीं करे, मैं देखत ना एती खड़े होके। हव ना गा, हव, हमन काबर चीटिंग करबो गा? चलो, सबले पहली ये नोनी मन पूछही तुहर मन से जनउला। चलो, पूछो नोनी हो। मैं पूछों का बहिनी, ये टूरा मन से जनउला? हाँ बहिनी, आओ ले तहीं पूछ तो। चलो बताओ रे टूरा हो। चार गोड़ धरती चले, दो गोड़ आकाश, चार मूड़ एक बिना जीव के, पंडित करे विचार। ये पहेली के उत्तर का हरे टूरा हो? चलो बे, बताओ बे टूरा हो। अबे, अबे, एकर उत्तर तो बहुत सरल हे बे। का हरे भाई, का हरे, बता न त बे। ये पहली के उत्तर ला मुर्दा अउ ओला उठाए वाले आदमी। ए, टूरा मन तो बता डरिस या। ए टूरा मन से लगथे, बनेच तैयारी करके आए हे मन। अब वो टूरी हो, तुमन ला का लगथे? चलो बे टूरा हो, अब तुहा मन के पारी, तुमन पूछो अब टूरी मन से। भैया, भैया, मैं पूछों का? हाँ, पूछ ना बे चिंगरी। चलो बताओ दीदी हो, देखे म लाल रहे, छुए म गुजगुज, चाब दिस त दाई अब्बड़ कन बूबू। का हरे दीदी हो, बताओ। अई, अई, का हरे या? तुमन जानथो का, मैं तो नहीं जानो। अई, महू ला नहीं पता या, ये पहले के उत्तर तो। देखबे बे कलवा, ये दारी ये टूरी मन नहीं बता सके। ए रे टूरा, ज्यादा होशियारी मत मार, वो पहले के उत्तर मोला पता है। त पता है, बता ना टूरी। मिर्चा फरे टूरा हो। अबे कलवा, ज्यादा मुंह मत फार, माछी घुस जाही साले तोर मुंह में। ये दीदी मन भी बनेच तैयारी करके आए का तो। त रे चिंगरी। अबे, अबे टेमना, अइसने में हमन हार जाबो बे। अबे, नी हारन न बे, पहली मत के करिसन। अब तुमन पूछो नोनी हो, दूसरा पहेली। गरजत आवय, घुमरत आवय, टोरत आवय लोई, ए कहानी ला नइ जानय, त लगय मोर नंदोई। का हरे टूरा हो, पहली के उत्तर बताओ। अबे टेंगना, मैं तो नहीं जानो बे। अबे, अबे, महू ला पता नहीं है एकर उत्तर तो बे। अबे, तुमन मोर रहत ले काबर टेंशन लेथो बे? मोला तो पता है बे। ये टूरा मन अब नहीं बता सके गे। तोर पहली के उत्तर मोला पता है टूरी, बर्फ हरे। ये टूरा मन एकरो उत्तर बता डरिस। त वो टूरी हो, हमन सबके उत्तर पता है। ऐसे कोई जनौला नहीं है जेकर उत्तर पता नहीं होही हमन ला। वाह रे टूरा हो। चलो बे, अब तुमन पूछो। अभी तो मैं टूरी मन ला कठिन वाला पूछहूं ना, बता मत सके तैसन वाला। हाँ बे टेंगना, बनेच कठिन वाला पूछ। चलो बताओ टूरी हो, तीर तीर म पचरी, बीच म मोंगरी मछरी। एकर जनौला के उत्तर बताओ। ये जनौला त आरुग सरल हे या। त बताओ ना दीदी हो, बताओ ना। तीर तीर म पचरी मतलब ऊपर नीचे दांत और बीच में जीभ, मतलब मोंगरी मछरी। लगथे भाई, हम हारत तइसे लगत हे। अबे समारू, बी सकारात्मक रहिंग बे। चुप करो, ऐसे कैसे? बी पॉजिटिव कथे हो। चलो नोनी हो, अब तुहर पारी, तुमन पूछो अब ए टूरा मन से पहली। छुए म गोल गोल, देखे म लाल, लुगरा पहिने 150, काय जान। ये पहली के उत्तर का हरे टूरा हो? ये पहली के उत्तर तो प्याज हरे टूरी हो। ये टूरा मन एकर उत्तर बता दिस या। हाँ या फूलमती। चलो बे टूरा हो, अब तुमन पूछो। चार चंदैनी झूपत आवय, सुपा ला हलावत आवय, काय जान। एकर उत्तर तो हाथी अउ ओकर कान हरे। भाई, ये टूरी मन का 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 हे आज? वाह रे टूरा, तुमन जेला खात हो, ओला तो हमन खाथन का रे? अरे, मैं तुमन दूसरा चीज खात होही कहत रहेंव। अबे कलवा, पहली ला पूछन देबे। चलो पूछो नोनी हो, तुहर पारी अब। एक भाई नांगर जोतय, दो भाई कोपर, काय जान। ये तो दातुन हरे, बरस अउ जीभी। चलो बे, आज के प्रतियोगिता इही कर समाप्त होथे। दो दिन बाद अउ होही फिर से। ये टूरा मन ला नहीं हरा सकन या, दो दिन बाद अउ होही ना, त हराबो ए मन ला। हाँ, लेकिन देखथन ना टूरी, कोन ह कोन ला हराथे ते। अबे टूरी मन ला नहीं हरा सकेन बे। ले ना बे, टेंशन मत ले, हराबो मन ला, दो दिन बाद होही ना प्रतियोगिता, त हराबो मैं मन ला। हाँ भाई टेंगना, अच्छे से तैयारी करके आबो अउ टूरी मन ला हराबो तहाने।